यहाँ के स्टाफ नितिन है सर, चांद चौरा का ही एड्रेस है, अर्थात एरिया भी वही है। हाँ, नितिन नाम है। तो नितिन के हम जानेंगे। अच्छा अच्छा, चांद चौरा का है क्या? हाँ हाँ, लंबे लंबा तौल लड़का है। हाँ हाँ, हाँ, के दोस्त हैं। अच्छा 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 अच्छा, अभी थोड़ा देर में यहाँ पर रहते कर तो सब लोग अभी तक नहाए खाए है, आज सब लोग छठे के। हाँ हाँ, 4 दिन के हो भाई, नहाए खाए। अरे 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 सर जी, अरे अरे आपको ढूंढते ढूंढते तो नितिन जी हम यहाँ आ गए। मिले हमारे मित्र हैं संजीत बक्सरिया। हाँ, अभी इंट्रोड्यूस हो गया। जी मेरे मित्र हैं, बड़े भाई हैं जैसे हैं। बैठिए ना सर। मैं इतना महान पर्व है, मैं देखने आ गया एक्चुअली कि ऐसा कितना कैसे आप लोग मनाते हैं इसको। कुछ बताया नहीं। हाँ, अरे अभी तो ऐसे करती ना ई तनी दिल्ली के अथी तो अरे ई हाथू गए के वहाँ बस गए हैं। हाँ, कुछ दिनों से अब काम की तलाश में क्या हुआ कि वहाँ जाना पड़ गया, तो वहीं से चल गए। अरे ना साहब, बेरोजगारी के बेरोजगारी छठ ना जानती ना महाराज। अरे क्या करवा, बेरोज पेट लगी आदमी सब बुलावे। जैसे मेरे बाबू पापा फादर चले गए थे तो वहीं पला वहीं बड़ा हुआ नहीं पैदा लेता जी, तो ज्यादा नहीं उतना आइडिया नहीं है। हम तो इंसान छोड़ के चले ली ना, चली कि ना ना जब छुट्टी तो अपन चलू छठ के बाद से। वो पर्व हुआ है एक दिन और भाई। देखिए सर, लोग आपको नहीं बताएं, अगर आप छठ का महिमा सुन लीजिएगा ना तो आप भी हर साल बिहारी के नाते छठ में आइएगा। देखते हैं ट्रेन पर सब कितना धक्का मुक्की करके चलाता है, छठ का है। एक बार जानते हैं देव और असुर में युद्ध हुआ, देव और असुर में युद्ध होले, समझला भी हो गया। ओकरा में देवता लोग हार गए, वो एकदम सबसे पहला पहला जी पहला युद्ध हार गए। एगो माता अदिति सूर्य भगवान के उपासना किए और फिर त्रिदेव और अदिति जो हले ना जी, उनके देव माता कहल जा, हर देवता के माता माई वही होती, वही उपासना किए और उससे सूर्य भगवान खुश होकर त्रिदेव उत्पन्न हुए। आदित्य पुत्र त्रिदेव, त्रिदेव माने वही शंकर भगवान आदित्य के रूप में पैदा, आदित्य के रूप में, और उनका नाम। यहाँ से 80 से 90 किलोमीटर दूरी पर एगो सूर्यदेव देव मंदिर सूर्य है, औरंगाबाद जिला में पड़ता है। इन्हीं के वो मंदिर सूर्य भगवान का के लिए है और वहीं से हुआ। अब रामायण काल पर आई त्रेता में, त्रेता में जब रामायण श्रीलंका से लंका से जीत कर राम भगवान जब लौटे ना वापस घरे आ गए, घरे आ गए अयोध्या, तो वो आज छठ के ही दिन अपना राज सिंहासन को संभाले और सीता मैया भी छठ किए थे। अच्छा अच्छा। और फिर जब द्वापर में कृष्ण युग आया तो उसमें महाभारत में भी आप देखे होंगे टीवी पर या पढ़े भी होंगे, सुने होंगे कि वो कुंती माता थी, सूर्य के पूजा की तो उनको सूर्य भगवान पुत्र दिए, पांडव के जो माए, पांडव के जो माए तो कुंती पुत्र कर्ण, जो सूर्य पुत्र भी उनको कहा जाता है। और यहाँ तक कि राम भगवान भी जो है वो सूर्य के उपासना के बाद ही हुए। तो अब जो एक है बात कि एक चीज आप देखते होंगे, अच्छा वो चीज हम पूछेंगे संजीव जी तोरा से, वो अभिनव जी, तोहनी दोनों तो हम ही तो हिये रह लियो, तोहर कोई दोस्त हो बुद्धिस्ट, जेकर बाप भी बुद्धिस्ट दादा भी बुद्धिस्ट, हतु कोई दोस्त ना? पैगंबर आए बाद में ऐसी ना, और सब कोई जानता है कि जो भी मतलब इस्लाम को मानते हैं वो लोग धर्म परिवर्तन करके आए। वो हिंदू में ऐसा धर्म है जो शुरू से हिंदू रहा, सनातन का, सनातन धर्म जी, सनातन। तो अभी बताइए कि मुसलमान में थोड़ा दादा वाला मिल जाते, मिला है देखो दादा छठ ऐसा पर्व है ना जी जो सब कोई कर रहा है। अब मुस्लिम भी छठ करता है। हमारे गांव में दादा कहा हमारे बतिया पहले सुन ला, हम बतावे हो मैंने याद आ गलो एगो बुआ बुआ सब करे जे छठ करे है। अब बतावे अब बुद्ध भगवान क्या हुआ, जब बुद्ध भगवान का, जब बुद्ध भगवान के बारे में सुनते ही होंगे, बोध गया यहाँ से सीधे एकदम जाइएगा तो 12 किलोमीटर दूरी पर है और उस धर्म का यहीं से उद्गम हुआ, हर कुछ हुआ, लेकिन एक भी यहाँ पर खानदानी बुद्धिस्ट नहीं मिलेगा। कारण इसका सबसे बड़ा ही छठ है। जब बुद्ध भगवान प्रचार कर रहे थे कि मूर्ति पूजन नहीं होना चाहिए, नहीं होना चाहिए, तो उस समय के जो कुलीन ब्राह्मण वर्ग थे समझदार, उन लोगों ने क्या किया कि छठ को फिर से ले आए। अब सूर्य भगवान का पूजा होने लगा, सूर्य भगवान कहा भी गया है आपकी भाषा में सर कि सोर्स ऑफ एनर्जी वही है, उनके बिना तो कुछ होगा नहीं, उनका पूजन होने लगा। अच्छा एगो तोहनिए दोनों बात बतावा, छठ के कोई मंत्र होगा को ना महाराज? जेरा जैसे मानो करा, बस खाली साफ सफाई है, यही होना चाहिए। ठीक है, भगवान का इसमें कोई एक मंत्र इसीलिए नहीं डाला गया ना, कोई ब्राह्मण का कोई पूजा करावा है, इतना नियम धर्म की पूजा हो, लेकिन सर ब्राह्मण इसमें नहीं आते हैं। अरे और सबसे खास बात तो पूछो रहा है, एक घाट जाए पर तो और सब जरा नीच का है उच्च का सब से कुछ ना कुछ सामान तोरा सब। बहुत बढ़िया त्योहार यार, नियम भी बहुत बढ़िया। और हमनी सर, हम देखिए मेरे घर में सर छठ नहीं हो रहा है, लेकिन फिर भी हम दिल्ली से नौकरी छोड़ कर आए। ठीक है सर, नौकरी तो भी आई कारण आते जाते रहे, बात एकदम सही कहला। हम छोड़ कर आए हैं यहाँ पर बिहार, और वो हम लोग संस्था भी हम ज्वाइन किए हैं, बिहार मांगे रोजगार, उन लोग शरबत पिलाएगा यहाँ पर मानपुर घाट पे, जिले के औरंगाबाद जाएंगे, वहाँ जाके सेवा करेंगे, ये सेवा करेंगे, क्योंकि छठ में सेवा करने का बिना बहुत बड़ा फल मिलता है। मांगे के जी यहाँ के एकदम वो नियम छठ में हो ना, प्रसादी सब बांटल जाए, छठ में की मांगल जाए। बहुत बढ़िया, सब लोग मांग मांग के खाए प्रसादी। सब पूरा छठ हम समझ गए हैं, बहुत महान पर्व है। आज के बाद हर छठ में अब जो मेरा दिल्ली का ऑफिस है बंद रहे, तो हमारे नौकरियां बचते ना सर, एकदम एकदम रहेगा और बंद रहेगा। एक चीज बतावे नहीं कि कृष्ण के पोता है शाम, उनको कुष्ठ रोग कहा ना, चरम रोग हो गए हैं, तो वो भी छठ का ही लोग लगी जान। बहुत बड़ी मान्यता है छठ के। अरे और एक वैज्ञानिक कारण तनी ना बतावा, बताओ है ना, हम जैसे सब हम ही बताओ वैज्ञानिक कारण, विज्ञान वाला जो है ना साइंटिस्ट बहन, तो वो खोजे लगल थुन, सब तो यही करबे करा थुन, सब तो कामे लगे यही है जी। कोई चीज परब त्योहार हुआ ना तो काहे हुआ हो, तो हमारी कुछ कहबो खाली ऐसे कनमा धरतो, कहतो वही लेकिन कनमा ऐसे धरतो, हमारी सीधे कहो भगवान भगवान जी ऐसे कहते तो होबे थे, और कहतो ना ऐसे होबा हो, तो कहा हो ना का कि जे छौमी के मनावल जा है, कार्तिक के पिछलका पक्ष के छौमी और चैत के भी छौमी, माने षष्ठी, षष्ठी और कहो हिंदी हिंदी में षष्ठी समझा समझा दू तो ई हो गेलो। और छठी के दिन जे है ना परिवर्तन को चीज तो होवा है, खगोलीय परिवर्तन, ऊपरे चंद्रमा सूर्य पृथ्वी सब ग्रह उतना तो हम जाने ही है, ग्रह के तो कुछ परिवर्तन विशेष हुआ है। परावैगनिक किरण के ना अभी ज्यादा आवा है धरती पे छठा के दिन, तो ओकरा से बचे के भी एगो उपाय है ई पर्व, तोरा से भी संबंधित है। परावैगनिक किरण के असर कम होवे, और वो कहू कि सूर्य से परावैगनिक किरण ना आवा है, तो एगो भाई हम भगवान से मनावा है कि भगवान कम से कम भेजू। और एक बात एकदम पक्का जाना, परावैगनिक किरण से चमड़ा के रोग होवा है, और छठ के ई लेल भी करल जा है। हमार धर्म कहा है कि चर्म रोग ठीक करे लगे लोग छठ में पूजा करा है। वो बात हम कही हो, आप तो सर अब जाइएगा नहीं, 4 दिन के बाद आप छठ देखते ही जाएंगे। छठ हमारे एगो मित्र के यहाँ संजीव एगो है मित्र, उसके यहाँ छठ हो रहा है। अभी अच्छा कोई बात ना है, आपको उनके यहाँ ले चलेंगे सर, पूरा आप छठ का विधि देखिए। हम लोग घरे जा सकते हैं। हाँ गाँव पर ले जाइए, तुरंत होवे तो बात है। अच्छा मम्मी चल इनको ही चल लिया, साबित दे दिया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बोलिए एक बार छठी मैया की जय।